यह वीडियो मनोरंजन मात्र के लिए बनाया गया है, गलती होही तो क्षमा करहू, धन्यवाद। हराम का खा खा कर और शराब पी पी कर गेंडा बन गया है तू। तुहर कका अभी जिंदा हे रे। ओ, कथों गा मैं तो। बेटा, मन में लड्डू फूटा। त फेर जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। भाग 1 ला देखे के बाद आप मन के बीच हमन ह पेश करत हन भाग 2 ला, जेमा आप मन के कोई डिमांड भी नहीं रहिस हे, फिर भी हमन एला पेश करत हन, जेमा हमर काका के आगमन होए। लेकिन ओकर पहले आप मन ला बता देन कि ये वीडियो सिर्फ और सिर्फ मनोरंजन मात्र बर बनाए गए। ये वीडियो के उद्देश्य काकरो व्यक्तिगत भावना या दिल ला ठेस पहुंचाना बिल्कुल भी नहीं है। यदि एकर से आप ला थोरकुन भी ठेस पहुंचथे तो हमन ला माफ करो, दिल से क्षमा। ए फूलमती, फूलमती। भाग 2 में आप मन के स्वागत है संगवारी हो। ये देख सकथो, ये हमर मैडम मन बैठे हुए हैं। तो फिर आप मन ला विस्तार से हमन ह हमर काका के आगमन वाले वीडियो ला दिखाथन। त फिर संगी हो, हमन ह हमर स्कूल के विदाई समारोह के वीडियो ला नहीं दिखा पाबो, तेकर लिए क्षमा चाहबो, कार कि ये वीडियो भाग 2 में हमन सिर्फ और सिर्फ हमर काका के आगमन वीडियो ला दिखाए के प्रयास करे हन। तो यार चलो देखथन। हमरे गांव टूरा हरे साले दोनों कोई है। दिखथे रेगड़ा फेंकथे। हम छत्तीसगढ़िया मन ना खाए बर अघवा देथन काहे ला। तो भात ला खाए के बाद हमर मन के मन करिस हे चाय पिए के, काबर कि चाय ह बोलथे। हरी पत्तियों वाली ब्रुक बॉन्ड ताज़ा, ऐसी ताजगी भरी चाय कि दिमाग खुल जाए। आप ला कैसे लागत जी काम करके? त संगवारी हो, मोर भावेश भाई अउ मैं ह मिल के ये डिस्पोजल मन ला एमा हेर हेर के रखत हन, काबर कि एके प्लेट बस खाहन यार, अउ हमन ला काम दे दिस भाई। तो जैसे कि देख सकथो, हमन ला सारा मन ह डिस्पोजल वाले काम ला करवात रहिस, लेकिन हम मन ह दू तीन प्लेट ला ह निचड़ा हन गोंज के खात हन चाव के साथ, मजा आत रे। तो फिर संगवारी हो, ये देख सकथो, ये उही जगह हरे जिहाँ हमर भूपेश बघेल कका के बैठे के स्थान हरे, जिहाँ वो आके विराजमान होही। तो संगवारी हो, चलथन, अब हमर कका से मिले के भी बेरा होते जात ही। तो फिर आगे बढ़ते हुए अभी हमर कका आने वाला है, बहुत दूर में पहुंच चुके। तो फिर ज्यादा विलंब ना करते हुए हमन अपन कका सन मिले बर जाबो हेलीकॉप्टर में। यू वही खट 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 खट, वहू ला देखबो अउ आपो मन ला दिखाबो। तो हमर व्लॉग वीडियो में बने रहो, धन्यवाद। तो देख सकथो हमर रोड में जावत हवन अउ कतना ज्यादा भीड़ हावे हे, काबर कि ये मन सिर्फ और सिर्फ हमर काका ला देखे बर आहे। तो देख सकथो इतना ज्यादा भीड़। संगवारी हो, देख सकथो हेलीकॉप्टर में कैसे टाइप के हमर भूपेश बघेल काका आवत हे, जेकर प्रस्थान अभी ये पावन माटी में होने वाला है। तो आओ हमन आप मन ला दिखाथन। खुट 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 खुट। तब फिर संगी हो, देख सकथो हमर कका जी हा, भूपेश बघेल हा हेलीकॉप्टर ले उतरने ही वाला है गा, अभी उतरे नहीं है। तो संगवारी हो, उतरही तेला दिखाथन। तो फिर ये कका बा एक ठा गाना, गाना गाय ल नहीं आय निपोर, काला गाना गाबे, चल उतर गा बबा। तुहर कका अभी जिंदा हे रे। तो कका हा आके उहाँ बहुत जबरदस्त भाषण दिस, देला सुन के आप मन हा हंसी के मारे लोटपोट हो जाए। पूरा देंगे। और आज जो मैं भी कहना चाहता हूँ, भूपेश नेता जिंदाबाद। कका अभी जिंदा है।